उस समय की बात सारी दुनिया जानती कि आज हिंदुस्तान की राजधानी दिल्ली है। एक टाइम था जब मुगल शासन था, मुसलमानों का राज था। हिंदुस्तान की राजधानी आगरा हुआ करती थी और आगरा की सल्तनत का मालिक कौन? शहंशाह अकबर। अकबर के दो सेनापति, एक हिंदू और एक मुसलमान। जो मुसलमान था, उसका नाम था शेर खान पठान। जो हिंदू था, वो राजस्थान बूंदीगढ़ का रहने वाला चाप सिंह राजपूत था। हटा लेना। सज्जनों, एक रोज चाप सिंह कहता है कि राजा अकबर, 6 महीने पहले मैं गोणा करके आया, मेरी पत्नी का नाम सोमवती है। मैंने उससे करार करा, अगर जिंदा रहा तो 6 महीने के बाद मैं तेरे पास आ जाऊंगा। राजा अकबर, हम हिंदू हैं और हिंदुओं की ये परंपरा है, अगर धणी मर जाए तो उसकी पत्नी अग्नि में बैठ के सती हो जाती है, जीते जी मर जाती है। सज्जनों, चाप सिंह कहता है कि महाराज, मेरी पत्नी पतिव्रता है, मैंने 6 महीने का टाइम लिया, अगर जिंदा रहा तो तेरे पास आ जाऊंगा, अगर मैं नहीं आया तो सोच लेना कि मर गया और तू सती हो जाना। ऐ राजा अकबर, मुझे कुछ दिन की छुट्टी दे दे, कहीं ऐसा ना हो कि मेरी पत्नी गलतफहमी का शिकार होके सती हो जाए। अकबर ने छुट्टी मंजूर करनी चाही, एकदम ते शेर खान पठान खड़ा हो गया। न्यू बोले, राजा साहब, के करे है? चाप सिंह को छुट्टी देता है? बोले, हाँ। न्यू बोल्या, शेर खान, अगर चाप सिंह को छुट्टी देता है राजा साहब, तो छुट्टी मन्ने भी चाहिए। बोले, भाई, तन्ने क्यों चाहिए? न्यू बोले, जी, मैं अपने खेत में, अपने गाम के जोहड़ में सिरसू बो के आया हूं। इतनी बात सुनी तो सारी सभा जोर के हंसी। न्यू बोले, बड़ा पागल आदमी है, के जोहड़ के पाणी में सिरसू बोया करे है। इतनी बात सुन के शेर खान ने बोल्या कि राजा, अगर जोहड़ के पाणी में सिरसू नहीं बोती तो इन हिंदुओं के घर भी पतिव्रता औरत नहीं होती। 1600 रजपूत थे सभा में, सबकी तलवार खिंच गई। राजा ने मामला बिगड़ता देख्या, रजपूतों को बोला, भाई रुक जाओ, बातों की लड़ाई है, बातों से करेंगे। भरी सभा के बीच शेर खान और अकबर और चाप सिंह राजपूत, तीनवां की बातें होने लगी लोगो। क्या तो शेर खान कहता है और क्या चाप सिंह कहता है, पहली रागनी मैं यहां से सुनाऊंगा। एक बार तालियों का आशीर्वाद, और अगर हिंदू बैठे हैं तो बोलिए हाथ उठा के, गौ माता की जय। आइए। अरे शेर खान। हाँ चाप सिंह। अच्छा, टोपी लगा के लग रहा है शेर खान सा। ठीक है भाई, के बोल्या तू? तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है? हाँ। पतिव्रता? बिल्कुल। अरे, वा पतिव्रता नहीं, वा तो बहुत बेकारी लुगाई है। शेर खान। हाँ। ओहदे में तू और मैं बराबर के हैं। बिल्कुल बराबर के हैं। इस शब्दों को वापस ले ले, वरना यहाँ खून खच्चर हो जाएगा। तू तो अपनी घरआली की बात करे है, हिंदुआं की कोई भी घरआली पतिव्रता नहीं होती। ए शेर खान, जबान को लगाम दे ले। बिल्कुल साची बात कह रहा हूँ और साची बात कड़वी लागे। होश में आ जा, होश में। बिल्कुल होश में हूँ, होश हवास में हूँ। क्या कहना चाहता है? मेरी बात सुन ले। कहिए। गरम लो। बहुत अच्छे। के भाई कौन कहे अंजलि। हिंदू के घर में अर हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा। लुगाई। रुके राख लगाम शेर खां, दर्द माई लड़ाई। रुके राख लगाम शेर खां, दर्द माई लड़ाई। लड़ाई करेगा लड़ाई, बहुत पिटेगा तू आज। यहाँ चाप सिंह और शेर खान दोनों की बहस हो रही है। सुनने वाला भगवान के बराबर होता है, एक राजा भगवान के बराबर होता है। एक बार हाथ में तराजू लेके बैठ जाओ, इसकी बात में दम लागे तो इसका समर्थन कर देना, अगर मेरी बात में दम लागे तो बुजुर्गों मेरा समर्थन कर देना। सुनना एक एक बोल, सभा में जान जान की बाजी लग रही है। भाई थारे ढोल की पोल खोल द्यूं, थारे ढोल की पोल खोल द्यूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सजनो, सीता माता पे उंगली उठा दिए, जवाब दे दूं, साथ दे दोगे? दोबारा कहे। उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई, हाँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई तन्ने बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वा सफल हुई तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तने, पिंगला। उस पिंगला आली बात तने सुनी नहीं अन्यायी। चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी थी और वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी थी और वा बदजात लुगाई। ए शेर खान। हाँ। सीता माता की बात का जवाब मिल गया। माता। और पिंगला रानी, राजा भर्तृहरि ने दुनिया को दिखाने के लिए चौराहे पे गड़वा दी, लेकिन अगर ज्ञान के चक्षु खोल सकता है तो सुन, वो सब गुरु गोरखनाथ की योग माया थी। ओहो, बहुत भगवाना का नाम ले रहा है। बिल्कुल, मेरे धर्म इतना बढ़िया है। देख, रोजाना मेले लगते हैं, कदे हनुमान जी का मेला, कदे नारायण दास बाबा का मेला। कितना बढ़िया पवित्र सनातन धर्म है। पागल, तेरा मजहब के है, के है तेरा मजहब? म्हारे मजहब ते नीचे है तेरा मजहब। कैसी उल्टी बात करता है? म्हारा मजहब ऊंचा है, तेरा मजहब नीचा है। जो इंसान मजहब की लड़ाई करता है, सबसे बड़ा नीच आदमी तो वो है। मेरी बात सुन, मैं लड़ाई कर सकता हूँ क्योंकि हमारा मजहब ऊंचा है। शेर खान। हाँ। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा। अरे बुरा तो वो भाई जिसका ईमान बुरा, जिसका ईमान बुरा। मेरा ईमान बिल्कुल ठीक है। क्या कहना चाहता है? सुन ले मेरी बात। हाँ। भाई मंदिर में तम, भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। जवाब दे दूं, थोड़ा कड़वा है, दे दूं जवाब? अरे। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये रुक्के दे दे और जान लगावे, बहरा उसे जाने के। रुक्के दे दे और जान लगावे, बहरा उसे जाने के। तम नदियों ने भी मात समझ के, तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में, जब हज यात्रा करते हैं, खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में पत्थर मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण नारायण दास ने पूजे, कोई पूजे देवी माई। और तुम? हम बता। तुम जीवों की हत्या करते। हलाल करके खावे ताऊ, हलाल करके, तड़पा तड़पा के। बेइज्जती कर रहा है तू। अर म्हारे हिंदू तो अगर नॉनवेज भी खाऊं, झटका का लेंगे, कदे इसका दर्द हो जा, इतनी दया है। तुम जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। जीवों की हत्या करते। बोल सूख गया के, पाणी पीण लग गया? इबे तो मैं शुरू नहीं हुआ हूँ। अच्छा। हाँ। अरे बोल, तेरा सूखेगा, तू गलत। अरे तू के बोलेगा मेरे सामने? तेरी कोई औकात ही नहीं मेरे सामने बोलने की। औकात, हैसियत कैसी होनी चाहिए? तू म्हारा नौकर। अच्छा। हैं? तेरा नौकर, अकबर का सूं। तो अकबर म्हारा जीजा लगे। तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? बिल्कुल ब्याह रखी है। यहाँ भी मैं ऊपर हूँ सुसरे, तू अपनी भाण देख मालक बने है, और हम देख तेरे बराबर का सेनापति सूं। तेरी किमे भी औकात नहीं है मेरे सामने। मेरी औकात तेरे ते बहुत ज्यादा है। मैं सुनाऊंगा तेरी औकात के है। बता। सुन ले मेरी बात। ये करे गुलामी बीरां की। बीरां की गुलामी कद करें हम? इनकी घरआली न्यू कह दे के जी मेरे तो सिर में दर्द है, मेरे तो आज पेट में दर्द है, हाँ। और मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे इसे भुंडे भुंडे काम करो तुम। एक बात सुन। हाँ। इसका निशाना इस प्रकार है कि ये सात ब्याह कर सकै अर आपां एक ब्याह और करें। हमारे गोड्डा में दम है, न्यू कर ले हम सात ब्याह। कोई एक इसी मिल जाएगी, सारे गोड्डे तोड़ के जागी। सुन। हाँ। हमारे हिंदू धर्म में केवल एक पत्नी का पति होता है। अच्छा। सज्जनों, गौर देना बात पे। अंग्रेजी में कहते हैं डाइवोर्स, उर्दू में कहते हैं तलाक, हिंदी में ये शब्द बना ही नहीं, हिंदी में कोई शब्द ही नहीं है। क्यों? क्योंकि हिंदुओं में तो एक ही पत्नी होती है और सात जन्म का नाता होता है। सात जन्म? ये भी, हाँ। बताऊंगा किसे सात जन्म होवे। बता। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। हाय, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। हो, हो, आ। अरे मियाँ जी, क्या कहना चाहते हो? मियाँ जी, मैं ये कहना चाहता हूँ, इबी तो तुझे बातों में घुमा रहा था मैं। हाँ। इब मेन बात पे आऊंगा। मेन बात पे। बिल्कुल मेन बात, जो तू अपनी पत्नी की कह रहा था ना। हाँ। पतिव्रता है मेरी घरवाली। बिल्कुल 100% है। इसी बात कहूंगा, आज या तो तेरी मौत या मेरी मौत। और तेरी की। हाँ। तो तू ही पिटेगा और मरेगा तू। तू ही मरेगा आज, देख लीजिए। क्या कहना चाहते हो? तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भेद खोल दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तो मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, भाई तू हारे या मैं हारूं, तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? आज शर्त लगा ले चाप सिंह, तू राजपूत है और मैं मुसलमान हूँ। क्या? अगर तेरी पत्नी पतिव्रता हो, हाँ, तो ये शेर खान फांसी चढ़ जाएगा, वो तो वेश्या ते भी गिरी हुई है। ए शेर खान, अपने शब्द वापस ले ले। बिल्कुल नहीं लूंगा, जान जान की बाजी लगा ले। अगर मेरी पत्नी पतिव्रता हुई तो? मैं फांसी चढ़ जाऊंगा। और अगर ना हुई तो मैं चढ़ जाऊंगा। बोल। चढ़ जाएगा? हाँ। लगा ले। लगा लूं। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? करमपाल कहे, करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? न्यू कह राख लगाम शेर खां, बस माई की लड़ाई। न्यू कह राख लगाम शेर खां, बस माई की लड़ाई। अरे दुत्ती, सुने है, ओ दुत्ती, अरे सुनती ना है यार, सुने है? अरे कोई घर में है ना है? दुत्ती। हाँ बोल, कौन है? एक बार कुआड़ खोल दीजिए। क्यों, सोन लाग रही हूँ मैं, जा। मेरी बात तो सुन, बहुत जरूरी काम है तेरे ते, एक बार कुआड़ तो खोल तू। सुबह आइए। सुबह ना, बिल्कुल इबी मर जाऊंगा, नहीं तो कुआड़ ना खोले तो। मैं ना खोल रही, सुबह आके बताइए के बात है। मेरी बात सुन ले। सुना, के बात है? तेरे गिन के दे लिए बोल 360 चुबारे आली, और खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। गिन के दे लिए बोल 300, गिन के दे लिए बोल 360 चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। क्या बात है उस्तादों की, ओ उस्तादों। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। अच्छा। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। ठंडा गाल में रुक्के मारूं, तू कती डोलती कोन्या। ठंडा गाल में रुक्के मारूं, कती डोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। ठंडा गाल में रुक्के मारूं, कती बोलती कोन्या। गेट खोलती कोन्या रे, गेट खोलती कोन्या रे। लाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। हाँ। तेरे हाथ में आज मेरी जान है। तेरी? मेरी जान है। फिर तो तू आज तू ही कर सकते, इसा काम लेके आया हूँ। इसा काम? हाँ। ऐसा के काम है? बताऊंगा। और मेरी जान पे बन गई तो? तेरी जान पे ना बण दूं, इतना पैसा दे दूंगा तेरे, मौज कर दूंगा तेरी। मौज कर देगा? बिल्कुल मौज कर अच्छा? दूंगा। हाँ। तो सुना दे अपनी बात। हाँ। बहुत अच्छे। तेरे हाथ में तीर निशाना, चाहे जब चलवा दे। अच्छा। तेरे हाथ में तीर निशाना, चाहे जब चलवा दे। के ते उसने अड़े बुला ले, उसते मने मिला दे। के ते उसने अड़े बुला ले, उसते मने मिला दे। मेरा काम करा दे री। अच्छा। मेरा काम करा दे बन री, ठाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे आली। सुन। हाँ। मन्ने छोड़, इसते करवा ले। इसते नहीं होवे काम। हो जाएगा। ना, ना, ना। जिसा तू नाच रही थी ना, हाँ। तो नाच कूद के ही काम होवेगा बात। अच्छा? हाँ। तो आगे बता दे के करना है। मेरी बात सुन। हाँ। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बनी, मेरे गल का फांस बनी, वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बनी, वा नारी सोमवती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बनी, वा रानी सोमवती सै। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे, खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे आली। गिन के दे लिए बोल 300, गिन के दे लिए बोल 300, 60 चुबारे आली। खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे आली। अरे खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ दे करया बाट चुबारे आली। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी, तेरा पिया? तेरा पिया तो मर चुका है। पिया जी। और तू है कौन? मैं तो तेरे को जानता ही नहीं। मैं आपकी पत्नी हूँ पिया जी। मेरी पत्नी सोमवती नहीं है तू। तू तो कोई कुलटा है, दुराचारणी है, कोई वेश्या है, जो इस मेरे महल के भीतर तू बड़गी आण के। आप कैसी बातें कर रहे हैं पिया जी? इतने दिनों के बाद आए हैं और आप अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। ये बात तो गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। क्यों? तने काम ही ऐसा करा है। मैंने क्या कर दिया? अच्छा, चोरी और सीना जोरी। अरे तन्ने कुछ नहीं करा, करा तो मन्ने है। मन्ने माफ कर, मेरे आगे तै हट जा। ऐसी कौन सी पिया जी मुझसे गलती हो गई जो आप मुझे बता नहीं रहे हैं और आप मेरे से इस तरीके की बातें कर रहे हैं? अगर कोई मेरे से गलती हो गई है तो आप मुझे साफ साफ बताइए। गलती तेरे पे कोन्या, गलती तो मेरे पे हुई है। अरे नाश करने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप कैसी बात कर रहे हैं पिया जी? ये महल मेरे बाप का महल है। इस महल में तू अकेली रहती है। लेकिन मेरे माता पिता की आत्मा इस महल के भीतर है। जब तू कुकृत्य करती है, उनकी आत्मा तन्ने कोन्या, मन्ने गाळ दे है। तेरे हाथ जोड़ता हूँ, यो गंदा कर्म मेरे महल में मत कर। अपने लत्ते ठा अर तू लिकड़ आड़े तै। अरे, क्या कर दिया मैंने ऐसा जो आप मुझे इस तरीके की बातें बोल रहे हैं? मेरे मुंह तै सुणेगी, मेरी जबान भी तू गंदी करेगी। लिकड़ जा आड़े तै, सुण ले मेरी बात। Hello, hello. मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? लिकड़ जा महल के बाहर, लिकड़ जा, नहीं तो ठोकर मार के बाहर करूँ। मत ना ठोकर मार। अच्छा। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार है। महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। छळियारी, हे रे रे, तू तो छळियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। छळियारी, नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार है। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले जी। इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता नारी सोमवती को छोड़ के गया। पिया जी। तेरी शकल तो उससे मिलती है, लेकिन तेरे कर्म उससे नहीं मिलते। आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है पिया जी, लेकिन मुझे लगता है कि आपके किसी ने जरूर किसी ने कान भरे हैं पिया जी। मेरे कान भर मेरे बारे में जरूर किसी ने उल्टा सीधा कहा है आपसे। मेरे किसी ने कान नहीं भरे, ना कोई भर सकता, पर कलिहारी तन्ने मेरे कान काट जरूर लिए। पिया जी, कि जीते हो आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीते हो आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। क्या बात है। अच्छा, मेरा नाम होठां होठां पर आ गया और किमे सबका नाम राख। होठां होठां पे मेरा नाम, शर्म नहीं आई? कैसी शर्म? तू तो वेश्या आला। ये क्या कह रहे हैं आप? वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री। देशां की बदकार घणी। इक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यूकर तू लाचार बणी? पतिव्रता के दोष लगा पिया, क्यूकर तू लाचार बणी? उस बाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। दिखे सारा भेद खोल के कह दे, क्यूकर तकरार घणी? मेरा सारा भेद खोल के कह दे, क्यूकर तकरार घणी? फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी। तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार है। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? व्यवहार भी झूठा है, तेरा प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। किसी ने सही कही है बात, धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा सै। धोखा? और मैंने? तन्ने। मैंने कौन सा धोखा कर दिया पिया जी आपके साथ? शेर खान आला। शेर खान? हाँ। ये कौन है शेर खान? क्या है? अच्छा। पिया जी, हाँ। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान ये है क्या चीज। अरे, शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है? ना, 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 ना खावण की, ना पहरण की, पर सेज पे लुटाण की चीज जरूर सै। याद कर। क्या? 15 रोज शेर खान के साथ रही है तू। शेर खान के साथ? हाँ। और मैं? कोनी रही? ना। एक काम कर, मैं तेरे को निशानी में पटका कटार दे के गया, ल्या पटका कटार मन्ने मेरी दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची और शेर खान झूठा। ल्या। पिया जी। हाँ। के प प प करे है? दे पटका कटार। पिया जी। हाँ, पिया जी की बच्ची, दे। पटका और कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर किधर है? आपकी बुआ जी आई थी। हाँ, कौन? आपकी बुआ जी। और मेरी सासू की, या कद पैदा हुई भाई बुआ? वो कह रही थी हाँ। कि मेरे घर में शादी है। ओहो। और शादी में मुझे ये दोनों चीज चाहिए। अच्छा। और मेरे से मांग करके ले गई। दोनों चीज लेगी? हाँ, पटका और कटार। दोनों ही लेगी भाई, पटका कटार। हाँ। मेरी बुआ? आपकी बुआ जी। अरे पापण कलियारी, झूठ क्यों बोले है? मेरी बुआ लेगी। साफ साफ क्यों ना कहे, वो तेरा फूफा शेर खान ले गया। शेर खान? मार दिया जाए, अच्छा। या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए, अच्छा। या जहर दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हट! दादा नंदलाल कह लुटी लाज, हाय नंदलाल कह लुटी लाज, इब जान तलक मेरी जावेगी। दिखे सोमवती, अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकलावेगी। सोमवती सत के बल ते फांसी दरबारां में, दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना। वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, हे रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, झूठा ये संसार है। मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार सरकार में। ओ, तेरे महलों में कौन बड़ी बदकार है, तेरे महलों में कौन बड़ी बदकार है, तेरे महलों में कौन खड़ी बदकार है, तेरे महलों में कौन खड़ी बदकार है। शेर खान। जिल्ले इलाही, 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 इलाही। शेर खान। हाँ जी। हमें लगता है तू होश में नहीं है। आज खुशी का दिन है जी, मैंने दो घूंट मार ली। वो तेरे सपनों की रानी कहाँ है नाचने वाली? मेरी चार चार रानी है जी, आज चार चार। ओ बेटे। हाँ। शेर खान को फांसी तोड़ना है। शेर खान को? अरे नहीं, चाप सिंह को। चाप सिंह को। शेर खान शर्त जीता है। बिल्कुल जीता है। शेर खान, तू मेरा साला है। हाँ। तेरी आठ बेबे मन्ने ब्याह राखी है। और? दो और ब्याह दे तो स्वाद आ जा इस खुशी के मौके पर। रिश्तेदार, बेइज्जती मत करे। देखिए शेर खान, हाँ। तू तो मेरा लाडला है। हाँ। और शेर खान, इस चाप सिंह को, खबीस के बच्चे को, हाँ। इसको फांसी तोड़ेंगे। तोड़ेंगे। उससे पहले कुछ मनोरंजन हो जाए। मनोरंजन के लिए नटनी बुला रखी है जी। हाजिर करो। कौन सी करूँ जी? सारियां ने कर दे। सारी ने कर दूँ? हाँ। नटनी, हो जाओ खड़ी। नटनी। भाई, सारियां ने बुला लूँ ना जो एक झटका में। ठीक है, ठीक है। हाँ, हाथ पकड़ के ठाऊंगे सर। हाँ, चाहे तू हाथ तै ठा ले, हाँ। चाहे तू कित्ते तै ठा ले, पर ठा ही ना जल्दी करके। ले, पानी दे भाई। ओए। हाँ, जब निकलूं बन ठन के घर से, सब करते देख के हल्ला। कई मजनू, कई आशिक हो रहे, अरे क्या हो रहे? कोई दिखे मन्ने झल्ला। मेरे कान में झुमके, देसी ठुमके, कातिल मेरी अदाएं होए। हाय, जिसके ऊपर नजर गड़ा दूं, वो पागल हो जाए। मारे हुस्न वाले मेरा, मारे हुस्न वाले और मेरा तोड़े दांत अंगड़ाई। हाय रे मैं बालूशाही, हाय रे मैं बालूशाही, हाय रे मैं बालूशाही, हाय रे मैं बालूशाही, हाय। चेहरे पे तेरे रौनक सौनक, रंगत लाल गुलाबी। हाँ, खिलरी जारी जोबन की, ऊपर तै नैन शराबी। अरे न्यू लागे जणु अंबर तै रे, अरे न्यू लागे जणु अंबर तै कोई परी उतर के आई। हाय रे मेरी बालूशाही, हाय रे मेरी बालूशाही, हाय रे मेरी बालूशाही, हाय रे मेरी बालूशाही। मैं तितली बरगी लागू सूं, सब कहते बम का गोला। मैंने सबकी नींद उड़ा राखी, मेरा रंग धूप सा धोला। मैं तितली बरगी लागू सूं, सब कहते बम का गोला। मैंने सबकी नींद उड़ा राखी, मेरा रंग धूप सा धोला। ऊंचा एटीट्यूड मेरा, सूं जन्नत की पुरवाई। हाय रे मैं बालूशाही, हाय रे मैं बालूशाही, हाय रे मैं बालूशाही, हाय रे मैं बालूशाही, हाय। की मोहरे इनाम में दी जाती है। धन्यवाद महाराज। अगली लड़की हाजिर हो। इस लड़की को, इधर आ बेटा, शाबाश, बहुत अच्छा डांस करया। दूसरी लड़की को मैं 200 सोने की मोहरे इनाम देता हूं। खुश है? बोल ना। किमे बोल के दिखा, गूंगी थोड़ी है जिसा बोले। हांसे ही हांसे है तू तो। चल, 200 अशरफी दी, जाइए। तीसरी लड़की बुला। या तीसरी लड़की, जगाधर जोत सिंह, आजा। चूंकि ये उन दोनों पे भारी पड़े है, ठाडी है, लंबी है, इसका खर्चा भी ज्यादा होगा। इस लड़की को 500 सोने की अशरफी दे दी जाती है। धन्यवाद जी। आहाहा। ये हंसणी हंसणी लिया तू सारी। अगली लड़की को बुलाइए। अगली बहुत जोर की नटनी है जी, मजा आ जावेगा बिल्कुल। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, वालेकुम। ओए उल्लू के पट्ठे, मुझे कर रही है वो। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। फरमाना तो बाद की बात है, आपने नृत्य तो बहुत बढ़िया करा। शुक्रिया महाराज। लेकिन ये मुंह क्यों ढक रखा है आपने? इसके गुमड़ी लिकड़ रही है जी मुंह पे। हाँ महाराज, ऐसे ही है कुछ। तेरी गुमड़ी फोड़ दूंगा, बता। मेरी मत फोड़ियो जी, नहीं दर्द होवेगा। हमारा हुक्म है। क्या? नकाब हटाकर अपना चेहरा दिखाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हट सकता। क्यों? अभी बताया ना शेर खान ने, गुमड़ी हो रही है। शेर खान। हाँ जी, हाँ जी, मेरे तो टोपी उतर गई जी। जरा इसका दीदार तो कराइए। किस चीज का दीदार? चेहरे का। अच्छा, ना जी, ये चेहरा मत उतरवाओ जी, वो घिन आ जावेगी। मैं इस लड़की के नाच पर बहुत खुश हुआ। अरे रिश्तेदार, तुझे इनाम देने का मतलब, के मतलब है चेहरे देखने का? सही बात है। हाँ। मैं इस लड़की को जा रहा खामखा। 1 लाख सोने की अशरफी देता हूँ भाई। कितनी? 1 लाख। बहुत मौज आ गई। 1 लाख? 1 लाख। बस? हैं? ये तो बहुत कम है। बस? और? देखी 1 लाख अशरफी। बहुत। चलिए, 2 लाख दी। ना, ये भी नहीं चाहिए। कमाल हो गया भाई। 3 लाख दी। ये भी नहीं चाहिए। अरे, 5 लाख दिया इनाम। ओए होए। नहीं चाहिए महाराज। अरे, तू म्हारी तौहीन कर रही है के? महाराज, मुझे आपसे ना तो सोना, ना चांदी, ना हीरे, ना मोती। अगर मुझे कुछ आपसे चाहिए तो मुझे सिर्फ आपसे एक वचन चाहिए। अरे। रिश्तेदार। कैसा वचन? बस एक वचन चाहिए। हम बिना वचन के दे देंगे। बोल, क्या चाहिए तुझे? नहीं महाराज, पहले आप मुझे वचन दीजिए, उसके बाद जो मेरा मन करेगा वो मैं मांगूंगी और आपको देना पड़ेगा। बस सरदारो, दे दूं वचन? ना, ना, ना। वचन दे दूं? ना, ना, ना। क्यों? ना, ना, वचन मत दे दे, वचन में राजपाट मांग लिए तो नाचने गाने का काम हमने करना पड़ेगा। नहीं, नहीं, नहीं। इंसान अपनी सोच से बढ़ के सोच भी नहीं सकता। ये नाच तू रहने दे यार, चल। हम वचन देंगे। ना, वचन मत दे दे, वचन में तने तलाक दे दी मेरी बेबे ने, फिर क्या होगा कि? आजा लड़की, आजा। रुक जा। वचन देंगे। ना। दीजिए महाराज। एक, दो, तीन। दे दिया वचन। है राजी होके, राजी होके मांग लिए, इब कोई बढ़िया सा नजराना। अच्छा। कति चोक लिया ताऊ, और देसी बात, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो मेरी बात भी सुनिए महाराज। बोलिए। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। क्या कहा? चोर? महाराज? शायद कुछ लोगों ने नहीं सुना। के? चल राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। चोर? जी। सभा में? हाँ महाराज। नहीं हो सकता। बिल्कुल है। सै मेरी सभा में चोर। जी महाराज। जो तेरे ले गया माल खजाना? हाँ। झूठ बोलती है। मैं क्यों झूठ बोलूंगी महाराज? मेरी सभा में नहीं, मेरे राज में भी चोर नहीं मिलेगा। अरे महाराज, आपकी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। अरे, मैंने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई चोरी करता है, हाथ कटवा देता हूँ। अच्छा। अगर कोई जारी करता है, माता बहन पे गंदी नजर गेरता है, उसकी आंखें निकलवा लेता हूँ। अच्छा जी। इस डर ते ना चोर है ना जार है, तू झूठ बोलती है। नहीं महाराज, आपकी सभा में वो चोर बैठा है। नहीं, नहीं। बैठा है। अरे ना देखी रे। ना देखी ना सुणी मन्ने, ना देखी ना सुणी मन्ने, ना देखी ना सुणी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। दिख सारी राती, सारी रात जाग के काढूं जियारा तेरा ग्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा तेरा ग्यारी में। क्या सच में दिख रहा है? जी महाराज। फिर एक काम कर ले। क्या? नाम बता, उका गाम बता। अच्छा। या फिर एक काम कर। क्या? अगर तेरे को दिख रहा है, हाँ। हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। तो ठीक है महाराज, अभी इसी टाइम, इसी वक्त मैं उस चोर को पकड़ के उठाऊंगी। तो हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। दिख शेर खान से, ए! शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत सारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासत सारी में। अरे मैं शेर खान, ए शेर खान। नटनी। ए, ना, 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 इधर आ। चला जा उधर को, चोट्टे। रिश्तेदार, बेइज्जती होगी, मरूंगा डूब के भी। रुक एक मिनट। लड़की। जी महाराज। क्या तेरे को पता है तूने किसको चोर बताया है? महाराज, इस शेर खान को। ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए चोर है महाराज। अरे मैं तो तुझे बुक करके लाया हूँ, तू मुझे ही चोर बता रही, मैंने क्या चुरा लिया तेरा? बताऊंगी, रुक जा। है इसा कौन सा लुट्या माल रे, इसा कौन सा लुट्या माल रे? चाहिए भेद बताना। दिखे 15 रोजी, 15 रोजी धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। प्रेमी सज्जनों, शेर खान को चोर बता दिया है। शेर खान। रिश्तेदार। रिश्तेदार की इसी तिसी करवाओगा तू? रिश्तेदार, तेरी वजह तै चुप हूँ मैं, नहीं तो इतनी देर में तो काट देता। लड़की। क्या कर देता? ये बहुत पैसे वाला है, ये तेरा चोर नहीं है। अरे भूखे नंगे लोग चोरी करते हैं, मैं तो कोई भूखा तो तू भूखा नंगा ही है। ए, ये हिंदुस्तान का सेनापति है। अच्छा। हाँ। सेनापति महाराज ऐसे काम नहीं करते। लड़की। हाँ। तेरा क्या लूटा इसने? क्या लूटा? हाँ। अरे महाराज, इसने मेरे घर से एक सोने की चैन 2 तोले की थी। हाँ? एक सोने की चैन 2 तोले की और महाराज 5000 रुपए। और कितने दिन रहा तेरे धोरे? 15 दिन। शेर खान, 15 दिन की छुट्टी गया था तू? तो रिश्तेदार, 15 दिन तो वो सोमवती के पास में था मैं। हाँ। और 15,000 रुपए की कहे, नटकंजरा के 15,000 कहाँ ते आगे? 5-5 हजार, सोने की चैन कहाँ ते? यो चोटी है या चोटी? हमें तो इनाम में मिलते हैं। हाँ, इनाम में मिले। और? भाई, समझ में नहीं आई बात। लड़की, मैं तो इतना जानता हूँ। जी। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। ये बात नहीं है। जो करा अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बड़े हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, यो फिर ते रास रचे कोन्या। इसा दे दूंगा जुर्माना। दिखे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। क्या चाहती है तू? महाराज, हाँ। मुझे इंसाफ चाहिए। कैसा इंसाफ? महाराज, इस शेर खान को सख्त से सख्त सजा मिलनी चाहिए। लेकिन शेर खान, मुझे भी लगता है कि तू, तेरी गलती कोन्या। मेरी गलती क्यों होवेगी? तू तो मेरे ले ले शेर खान, खामखा की। मैं चोरी कर सकूं, विश्वास है तुम्हें? लेकिन तेरे ऊपर आरोप तो लग आरोप सकता। मैं हर तरीके से तो फिर एक काम कर। सच्चा हूँ। एक काम कर। हाँ। जितने सवाल करूं, उसका सही सही जवाब दे। बिल्कुल ठोक के दूंगा जवाब। पक्की बात है? पक्की बात है। सच्चा है तू? बिल्कुल सच्चा हूँ मैं। सुन ले मेरी बात। ये भरा हुआ, देख चारों तरफ। चारों तरफ से भरा हुआ है दरबार। भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता भाई, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। झूठ बोल के नहीं बचेगा, लेणी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात? बिल्कुल सच्ची बात, पक्की बात। सच बोल रहा है? बिल्कुल सच बोल रहा हूँ। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, मैं खतावार नहीं हूँ, मैंने कोई चोरी नहीं करी। नूरे बीबी फातिमा की कसम। नूरे बीबी खातिमा की कसम, मैं सच हूँ। अरे पागल, फातिमा। हाँ, फातिमा की कसम। आबे जमजम नीर नूर मोहम्मद अल्लाह राजी मक्का मदीना की कसम खा। आबे जमजम खीर नूरे खितमा। अरे तुम पे उर्दू ज्यादा आवे जी, मैं कम जानू जी उर्दू। अपने बच्चों की कसम खा। शाहरुख की कसम, सलमान की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम। अरे कितने हैं? 24 बालक है जी। 24? हाँ। और पत्नी कितनी है? चार है जी। चार पत्नी, 24 बच्चे, और ब्याह को कितने साल हुए हैं? 1.5 साल हुई है जी बस अभी। 1.5 साल? हाँ जी। चार पत्नी, 1.5 साल, 24 बच्चे। यो कौन सा एवरेज है भाई? तो कुतिया का भी कोन्या। अल्लाह ताला की देन है जी सब। एक काम कर। हाँ। इस कुरान शरीफ को हाथ पे ले और सिर पे धर, कसम खा कि तूने इसकी शान नहीं देखी। कुरान शरीफ की कसम, मैंने इसकी शान नहीं देखी। वाह, वाह, ताली बजानी पड़ेगी भाई, बिल्कुल भी शान नहीं देखी। ये ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाणा। ये लड़की, इधर आ। जी महाराज। तू झूठी है। क्यों? इसने अपने बच्चों की कसम खाई, कुरान शरीफ की कसम खाई। एक सच्चा और पक्का पठान कभी झूठ नहीं बोलता। रिश्तेदार, तुम्हारी भी कसम, बिल्कुल सच्चा हूँ। तू मर जा रिश्तेदार, जो मैं हेलो। तू झूठी है। महाराज, आपको लगता है कि मैं झूठ बोल सकती हूँ? सरासर झूठी है। और अब मैं तुझे सजाए मौत का हुक्म देता हूँ। हैं? शेर खान, ठीक है? हाँ, बिल्कुल ठीक हो जी। सजाए मौत ना, इसने गंजी करूंगा भी, उस तरह पहना रहा हूँ। महाराज, हाँ। आप ये क्या कह रहे हैं? आपको लगता है कि महाराज, मैंने झूठ बोला है? अगर तेरी कोई आखिरी इच्छा है तो बोल, वरना सजाए मौत। तूने मेरे सेनापति के ऊपर इल्जाम लगाया, ये तेरा चोर है, तू लालची है। महाराज, हाँ। अगर मैं लालची होती तो मैं आपसे और कुछ भी मांग सकती थी। तुझे सजाए मौत का हुक्म दिया, ये पठान सच्चा है, पठान का बच्चा। तू तो महल के चक्कर में थी कि महल ही दे दे। महाराज, ठीक है, अगर आपको लगता है कि मेरी गलती है, मैं गुनहगार हूँ, तो ठीक है महाराज, अगर आप मुझे सजा ही देना चाहते हैं तो ठीक है महाराज, लेकिन मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं इस शेर खान से, मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। अरे मजा आ गया। करवा दूं बात 5 मिनट? शेर खान, आइए। कहाँ करेगी बात? यहीं करेगी। मैंने कहा कदी कहीं किते और करती। ना, ना, आ जा, आ जा। और सजनों, आखिरी चार लाइन है, हाथ जोड़ के कहूंगा, जब वो भेद खुले ना तो एक भी हिंदू का हाथ नीचे न रह जा, उस सती के सम्मान में। सुनिए, क्यूकर क्यूकर भेद खुलेगा, देखिए। हेलो। हे साची बात है। अरे मर गया अल्लाह ताला। आए मियाँ, आए मेरे तो ये लड़की, मरने से पहले मेरे सेनापति के तने के मार दिया? पता नहीं के मारा जी। मुझे लगता है गोड्डा मार दिया। मैं गोड्डा ना, पता ना के मार दिया जी। बहुत मोटी चीज थी जी। चलिए, बात करिए। कहिए अपनी बात। मेरा तो होका भी चला गो, बता देगा। हे साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी। इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की छोरी से। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की छोरी से। पकड़ो, पकड़ो, इसको पकड़ो एक बार, पकड़ लो भाई, पकड़ो, पकड़ लिया, इधर आ। कहाँ जाता है? मैं नमाज पढ़ने जाऊँ जी, नमाज का टाइम हो गया। इधर आ, तेरा कलमा पढ़ूंगा। इधर आ बेटी, क्या कहा? जी महाराज। तू जिसने नटनी समझ रहा, तू चाप सिंह की गोरी से? हाँ महाराज, मैं उन्हीं की धर्म पत्नी हूँ, सोमवती। क्या तू सोमवती है? हाँ महाराज। सजनों, अकबर इतना बड़ा राजा होया, कदे झुक्या नहीं, लेकिन इस हिंदुआणी के आगे गोडे टेक लिए। Our new बोला, बेटी, तेरे सामने मैं झुक गया, तू पहले ही आके कहती तो मैं पहले ही दूध का दूध, पानी का पानी नहीं महाराज, इसने ये जो झूठा जाल फैला रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सजनों, याद आता है वो दिन, दिल्ली के मीना बाजार में अकबर घूम रहा था। यही सोमवती जब कुंवारी थी, सोमवती को देख के सोमवती का हाथ पकड़ लिया था। उस सोमवती ने अपनी कटारी लिकाड़ के अकबर की घिट्टी कै अड़ा दी। वो दिन याद आ गया। ये सोमवती राजस्थान का आन बान शान का प्रतीक, महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी यही सोमवती थी लोगो। शेर खान। जिल्ले इलाही, मेरी बात तो सुन। इसी तिसी जिल्ले इलाही की हो रहा ना। मेरी बेगम मुझे याद कर रही है, ज्योति और भारती। मैं जा रहा हूँ जी। अरे सिपाही, इसको पकड़ के ला, दो घैंसड़ लगा इसके। इधर आ, इधर आ, दिए भाई ये लाठी, इधर आ। सुनो मेरी बात। इधर आ। सुनो तो सही। क्या? तेरा मर गया, मर गया। हरामजादे। अरे मेरा तो मुंह ते भी लिकड़ गया। शर्म नहीं आई? एक बात बता, एक बात बता। अरे तन्ने कसम खाई कुरान की कि तूने इसकी शान तलक नहीं देखी। अरे नीच, न्यू तो बता दे, जब तन्ने इसकी शान शकल नहीं देखी तो वो तिल का निशान कड़े ते देख लिया? तिल का निशान कहाँ से देख लिया? रिश्तेदार, मेरी 2 मिनट और बात करा दो। नहीं। ना करा दो जी मेरे। नहीं। छोटे छोटे बालक हैं जी मेरे। छोटे छोटे? मैं इतने छोटे छोटे बालक हैं जी। इतने छोटे छोटे बालक? क्या कहना चाहता है? सुन ले मेरी बात। बता। तू धर्मवान सै। रुक, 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 रुक। महाराज। ना, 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 बेबे ना बणिए, म्हारे तो बेबे भी चाले है। तू धर्मवान सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जौहरी सै। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जौहरी सै। कैलाश चंद ने बंद करा, कैलाश चंद ने बंद करा, सतबीरां का अजमाना। हुआ मुकदमा म्हारी सांग का।